घर अंगना। टेंगना भाई, टेंगना भाई, अरे टेंगना भाई, तैं कइसे उदास बइठे हस यार? कुछु नहीं डेमचुल भाई, खीक लागत हे, त इसने बइठे हंव। अरे टेंगना, तहूं ला जब देखबे तब आलसी। अबे आलसी अपन शरीर ला मत रखे कर ना। अरे बढ़िया चंगा रहे कर, मादरखोर एकले ले कहिथंव तोला। अरे एक भिनसरे ले उठ जाए कर, त नहीं 10 बजे उठही। नहीं डेमचुल भाई, वइसे बात नो हे। अरे त का बात हरे, सफा सफा बताबे बे। अरे मादरखोर धन इसने मुंह ला लटकाए रहिबे। अरे डेमचुल भाई, वो का हे, दीदी के अब्बड़ याद आवत हे। वो का हे ना दीदी, अब्बड़ दिन होगे फोन उन नहीं लगावत हे। कइसे होही देख न, झगड़ा ओकर हे कहिके, एको गो फोन उन नहीं लगाई सकत हवय। हाँ, तोर दीदी फोन नहीं लगाए हे त तैं ह त लगा सकत हस रे मादरखोर जजुआ किसम के। नहीं डेमचुल भाई, मैं फोन लगातेंव लेकिन ओकर नंबर नहीं रखेंव मैं, त कामा फोन लगांव निपोर। अरे मादरखोर नहीं तो, तैं ओकर नंबर नहीं रखे त का होगे? काकी मन तो रखे होही ओकर नंबर, त मांग के लगा ले। नहीं डेमचुल भाई, मैं नहीं मांगंव मैं ककरो से नंबर, अम्मा ला कहिहंव त फिर खिसियाही ओती। अल्ले ना रे मोर बड़े भैया, भाई के मुरझुराए झन बइठ री, उठबे धन नहीं गा। अरे टेंगना, तैं काबर एक भिनसरे ले मुरझुराए बइठे हवस करा रे? कुछु नहीं होए वो, मोला खीक लागत हे, मोला अकेला छोड़ देवा ए करा। अरे काकी देखत हव एला भाई, एह ना अइसनेच कहत हवय, ए कतना बेर होगे मोला कहत, ए टूरा ह लेकिन ना मुरझुराए बइठे हवय, अपन दीदी के ना याद आथे कहिके बतावत हे, लेकिन ना तुमन ला कहे नहीं सकत हे। अरे टूरा, एतेक तोर दीदी के याद आथे त तोर दीदी घर घूम के आ जा ना रे। हाँ अम्मा, दीदी ह निपोर कतना दिन होगे गए आई, एक गो भी अपन टेंगना भाई ला फोन लगाए नहीं सकत हे। आहा, कुकुर नी तो, अरे तहूँ समझा नी। अरे तोर दीदी ला घर म कतका काम बूता होही, त कति ले फोन लगाही बपरी हा? अरे घर के काम बूता ला करत होही ओहा। नहीं अम्मा, त तोगन मोर बर टाइम नहीं निकाले सकत हे दीदी आई, तोगन निपोर मजाक कर दे शादी के दिन आई, त ओकरे गुस्सा ला धरे दीदी हा। नाही रे, वइसे बात नो हे कुकुर नी तो, एक कनिन ते नाराज हो जाथस। अरे एतेक तोर दीदी के याद आथे त जा एक घा मिल के आ जा तोर दीदी से ले। नहीं अम्मा, मैं नहीं जांव, मोर दीदी जब तक फोन लगा के नहीं बोलाही ना, मैं जाबेच नहीं करंव। हट बे मादरखोर टेंगना, तहूँ ला देखथंव त। अरे चल ना रे भैया, तोर बहाना महूँ गाँव घूमे ला पा जाहूँ एको घा। नहीं डेमचुल भाई, मैं नहीं जांव, मोला अकेला छोड़ देवा निपोर। एक गो दीदी फोन लगाए नहीं सकत हे, ओतना दिन ले ओकर टेंगना भाई ये सब काम बूता ला करत रही जाई, अउ अब निपोर उहाँ जाके ओते कन काम में बिजी हो गे, त एक गो मोला फोन लगाए नहीं सकत हे। इहू टूरा के दिमाग ह ना फिर गे पूरा। अरे ले काकी, मैं मनावत हंव एला, ए मादरखोर ह ना इसने जी जाथे, एला मना के ना आइडिया मोर पास हे, ओकर टेंशन तैं झन ले। जा रे बेटा जा, एको घा ना भुलवार के टेंगना ल ना ओकर दीदी से ना मिलवा के ले आबे। हाव, हाव ना काकी, तैं काबर टेंशन लेथस? अरे मैं ह तो हवंव ओकर से मिलवा के ले आहां टेंगना ला। ए टूरा ह ना एक कन में उदास हो जाथे, ले मैं चलत हंव, टेंगना ला मना के लेगहां। एतना दिन ले एकर दीदी रहिस त भाई बहिनी लड़त रहिस हे भड़ुआ मन है, अउ अब ओकर दीदी के याद आथे कि उदास बइठे रहिथे दिन भर गली में। इसने भाई रहे भड़ुआ, नी तो शादी के दिन अपन दीदी ले झगड़ा कर दिस है, अब उदास बइठे हवय, अउ जा कहत हंव त जाए नहीं सकत हे। ले चल रे भैया घर के काम बूता करहां, ए टूरा के ना नौटंकी ह कम नहीं होवय।